छुटाओ ना पेन्हे दुल्हा मन ही सकोचे हो काहे नाही अइलन दीदी जीजाजी हमार हो काहे नाही अइलन दीदी जीजाजी हमार हो तोहरो जे जीजा बबुआ कंपनी के मैनेजर हो साहेब छुट्टिया नाही दिहले जीजा नाही अइले हो साहेब छुट्टिया नाही दिहले जीजा नाही अइले हो कोटो ना पेन्हे दुल्हा धाई दुआरा अइले हो काहे नाही अइलन दीदी जीजाजी हमार हो काहे नाही अइलन कौन बहनोइया हो तोहरो जे जीजा बबुआ स्कूल के टीचर हो प्रिंसिपल छुट्टिया ना